ناظرین آر جی ایس ٹی اس کے بارے میں بہت باتیں ہوتی ہیں اور آج کل کہا جاتا ہے کہ خاص طور پہ پاکستان پیپلز پارٹی کہتی ہے کہ جی اس کے اوپر صرف سیاست چمکائی جا رہی ہے، پوائنٹ سکورنگ کی جا رہی ہے اور شاید کچھ کنسیشنز بھی لیے جائیں گے. تو آنے والے وقت میں کیا ہوگا یہ سیٹھی صاحب سے ہم پوچھتے ہیں. اور نواز شریف صاحب نے بڑا کلیئر سٹانس اس کے اوپر لیا ہے، جبکہ پیپلز پارٹی یہ کہتی ہے کہ شہباز شریف صاحب سی سی آئی کی میٹنگ میں تو ایگری کر گئے تھے، آپ بیک ٹریک کر رہے ہیں اپنی بات. سیٹھی صاحب نہیں، میں دیکھ رہا ہوں کہ یہ آر جی ایس ٹی پہ ایسے سی سو چل رہا تھا اور میرا تو ابھی بھی یہی یقین ہے کہ یہ پاس ہوگا اور یہ سیاستدان کسی نہ کسی سٹیج پہ آ کے یہ کریں گے. مگر ابھی ایک نئی ڈیولپمنٹ ہوئی ہے. نئی ڈیولپمنٹ یہ ہوئی ہے کہ میاں نواز شریف صاحب نے بڑی ہارڈ لائن لے لی ہے اور لگ یہ رہا ہے کہ انہوں نے اپنی ہارڈ لائن کو ایک سیاسی رخ کی طرف اس کو لے جانا چاہ رہے ہیں. اور آج کی اخبار یہی کہہ رہی تھی کہ ان کی کوئی میٹنگ ہوئی ہے مسلم لیگ نون والوں کی اور اس میں انہوں نے یہ فیصلہ کیا ہے کہ اب مڈ ٹرم الیکشن کی طرف جانا ہے اور ان ہاؤس چینج نہیں ہو سکتا. کسی طریقے کے ساتھ ایکسپلائٹ کیا جائے عوام کا جو جذبہ ہے اور حکومت کو گرایا جائے اور نئے الیکشن کی طرف جایا جائے. تو میں سمجھتا ہوں کہ وہ پرویز رشید صاحب کہتے تھے کہ مڈ ٹرم الیکشن تو ہم چاہتے ہی نہیں ہیں. آج ہم سے پوچھ لیتے ہیں کہ ریکارڈ جو ہے اس کو کلیئر کر لیا جائے. صاف بات بتا دیں ہمیں صاف بات. السلام علیکم پرویز رشید صاحب. جی وعلیکم السلام. حضور والا، آپ نے ہماری مختصراً گفتگو تو سنی لی. ہم آپ پہ الزام لگا رہے ہیں کہ آپ آر جی ایس ٹی کو استعمال کر کے مڈ ٹرم الیکشن کی طرف جا رہے ہیں. سیٹھی صاحب، اس بات میں تو کوئی سچائی نہیں کہ ہماری کل کی میٹنگ میں مڈ ٹرم الیکشن کے حوالے سے کوئی بات ہوئی ہو، اور آج کے تمام اخبارات اس بات کے گواہ ہیں. صرف ایک اخبار نے جس میں یہ خبر ہے اس سے میں نے بات کی تو اس نے تسلیم کیا کہ اس نے اپنے اندازے کے ساتھ ہی اس خبر کو بنایا ہے. اس خبر کا حقیقت سے کوئی تعلق نہیں. مطلب ہے کہ آر جی ایس ٹی کو لنک نہیں آپ کر رہے ود مڈ ٹرم الیکشن، آپ نہیں چاہتے مڈ ٹرم الیکشن. یہ ہمارا مطالبہ نہیں ہے، ہم اس کے لیے کوئی کوشش نہیں کر رہے. ٹھیک. مجھے اگلی بات یہ بتائیے کہ پارلیمنٹ کے اندر اب آپ نے کیا رویہ اختیار کرنا ہے گورنمنٹ کے خلاف. سننے میں یہ بھی آ رہا ہے کہ آپ وہاں ایجیٹیٹ کریں گے اور آر جی ایس ٹی کا پلیٹ فارم لے کے ایجیٹیشن شروع کریں گے. سیٹ صاحب، عرض یہ ہے کہ ریسورس جنریشن کی حد تک ہم متفق ہیں کہ پاکستان کو ریسورس جنریٹ کرنے چاہیے. ہمارا صرف یہ مطالبہ تھا کہ جب ہم لوگوں پر کوئی ٹیکس لگانے جاتے ہیں تو حکومت کو پہلے چاہیے کہ ان لوگوں سے ٹیکس وصول کرے جن کی جیبیں بھاری بھرکم ہیں. دیکھیے میں آپ سے عرض کرتا ہوں، جو ریکارڈ کی بات ہے کہ 1999 تک 12 اکتوبر کو جبکہ مشرف نے ایک غیر آئینی اور غیر قانونی قدم کے ذریعے 2/3 اکثریت رکھنے والی حکومت کا تختہ الٹا تھا، اس دن تک پاکستان کی جی ڈی پی ریشو جو تھی، ٹیکس جی ڈی پی ریشو جسے ہم کہتے ہیں، وہ 14.9% تھی. 14.9 کا مطلب ہے 15%، جس کو کہ ہمارے ریجن میں بہت آئیڈیل تصور کیا جاتا ہے. آج ہماری ٹیکس جی ڈی پی ریشو جو ہے وہ تقریباً 8% کے قریب ہے. تو یہ جو 7-6% بیچ میں سے لوٹ لیے گئے، یہ کس نے لوٹے ہیں 10 سالوں میں؟ اور اس کو اگر آپ ٹرانسلیٹ کریں تو یہ 800 ارب روپیہ بنتا ہے. 800 ارب روپے میں تبدیل ہوتا ہے. 7% جو کہ بیچ میں سے انہوں نے ختم کرا دیا. اب میری عرض یہ ہے کہ ہم کیوں نہیں اپنی اسی جی ڈی پی ریشو کو دوبارہ اچیو کرتے جو 6-7% ہم نے چوری کروا دیا، لوگوں کو موقع دے دیا کہ وہ اس کو کھا پی جائیں. اور وہ صدر اور وزیر اعظم دونوں اس وقت ملک سے بھاگ گئے ہوئے ہیں، باہر بیٹھے ہیں. ان باتوں کا ہمیں جواب دینے کے لیے بھی میسر نہیں ہے اور ہم غریب لوگوں کی جیب پہ ہاتھ ڈالنے کے لیے باہر چلے جاتے ہیں. بڑی مہربانی. مجھے ایک سوال پوچھنے کی اجازت دیجیے. بالکل ٹھیک، میں آپ کی بات سمجھ گیا. انفیکٹ تھوڑے سے فیکٹس کو میں کریکٹ کر دوں. ورلڈ بینک کی رپورٹ یہ کہتی ہے کہ 2002 میں 2000 ایک سال آپ کی گورنمنٹ کی چھٹی ہونے کے بعد ٹیکس جی ڈی پی ریشو 12% کے قریب تھا، اب 9% کے قریب ہے، 3% گرا ہے. وہ آپ صحیح کہہ رہے ہیں، 600-700 ارب روپیہ کم ہو گیا. یہ وہ 2002 کی بات کر رہے ہیں، میں 1999 کی بات کر رہا ہوں. 2000 کی بات کر رہے ہیں. ٹھیک ہے، آپ کا پوائنٹ ویلڈ ہے. اچھا دوسری بات جو میں آپ سے یہ کہہ رہا ہوں، دوسری بات، ایک بات اور سن، ایک بات اور
दूसरी बात यह कि 99 तक हम वेल्थ टैक्स लेते थे। वेल्थ टैक्स कहते हैं दौलत टैक्स को, जो असासों पर लिया जाता है और असासे दौलतमंद लोगों के पास होते हैं। हमने उस वेल्थ टैक्स को इन्होंने खत्म कर दिया। जनरल मुशर्रफ ने, एक डिक्टेटर आता है वो अमीर लोगों को सहूलत देता है, तो जमहूरी हुकूमत का फर्ज है कि वो गरीब लोगों को सहूलत दे और अमीर लोगों पर टैक्स लगाए। आप वेल्थ टैक्स को रिवाइव कीजिए। 1999 तक हम तकरीबन 22 अरब रुपया इकट्ठा करते थे दौलतमंदों से वेल्थ टैक्स का। आज के जमाने में वो तकरीबन 50 अरब रुपया बन जाता है, जो कि जो 6 महीने, ठीक है, मैं बिल्कुल महीने का जो आप सही कह रहे हैं, मैं आपसे अग्री करता हूं कि ये वेल्थ टैक्स को जो विड्रॉ किया ये 2.5% होता था, मगर 2.5% भी 20 अरब रुपया बन जाता था। और ये जो जीएसटी लगाने जा रहे हैं इससे इनको 50-60 अरब रुपया और मिल जाएगा। बात आपके इनवैलिड पॉइंट है, मैं डिसएग्री नहीं कर रहा आपसे। और मैंने आपसे जो प्रिंसिपल वाली बात पूछनी है वो ये पूछनी है कि ये वेल्थ टैक्स आपकी हुकूमत आती है तो यकीनी तौर पे आप जीएसटी नहीं लगाएंगे, पहली बात। दूसरी बात ये है कि आप ये वेल्थ टैक्स वापस लगा देंगे, और वो प्रॉपर्टी टैक्सेस भी कुछ थे, लैंड टैक्स वगैरह थे जो कि इन्होंने मुशर्रफ साहब ने उतारे थे। मगर अर्ज ये है, क्या आप इनकम टैक्स लगाएंगे एग्रीकल्चरल इनकम्स के ऊपर? चलिए, मैंने आपकी बातें मानी, अब आप मेरे इस सवाल का जवाब दे दीजिए। जी, मैं आपसे अर्ज करता हूं कि इस वक्त भी ज़राई आमदनी पर सिर्फ सूबा पंजाब एक ऐसा सूबा है जो टैक्स को वसूल कर रहा है, और इस दफा हमने 1 अरब रुपया वसूल किया। बाकी 3 सूबों को चाहिए कि वो ज़राई आमदनी का ये टैक्स जो सूबों ने लगाया है उसको वसूल करें। और पंजाब ये तो लैंड टैक्स है ना, मैं इनकम टैक्स की बात कर रहा हूं। इनकम टैक्स तो नहीं लगाना, वो तो फेडरल गवर्नमेंट लगाएगी। आपकी अगर कल आप जीत जाते हैं इलेक्शन तो क्या इनकम टैक्स लगाएंगे एग्रीकल्चरल इनकम के ऊपर कि नहीं? आज बता दीजिए, हमें पॉलिसी स्टेटमेंट दे दीजिए। नजम साहब, मैं इस चीज का हामी हूं और हमारी पार्टी भी इस चीज की हामी है कि हर वो आमदनी जो कि खास हद से बढ़ जाए उस पर जरूर टैक्स लगना चाहिए, कता नजर कि वो आमदनी आपने कहां से हासिल की है, वो सन्नत से हासिल की, वो तजारत से हासिल की, वो सर्विसेज से हासिल की, या आपने ज़राअत से हासिल की। जब वो एक खास हद से बढ़ जाती है तो उस पर जरूर टैक्स होना चाहिए। अच्छा, अब मेरा अगला सवाल यह आया कि कायरा साहब जो हमारे इंफॉर्मेशन मिनिस्टर है पीपीपी के, वो कहते हैं कि सीसीआई की मीटिंग हुई थी, उसमें शहबाज शरीफ साहब ने एक अंडरस्टैंडिंग दी थी कि हाँ हम जीएसटी को सपोर्ट करेंगे। तो अर्ज ये है कि ये बैकआउट क्यों किया? लोग कह रहे हैं कि मियां नवाज शरीफ साहब का प्रेशर था शहबाज शरीफ साहब के ऊपर कि पीछे हट जाए, इनको इतनी आसान राइड हमने नहीं देनी। तो ये बैक ट्रैकिंग क्यों किया आपने? उस वक्त कमिटमेंट क्यों दी थी? नजम साहब, हमारे बारे में बहुत सी बातें जो हैं वो तस्दीक शुदा नहीं होती और उनमें स्पिनिंग होती है, और मुझे तो अफसोस होता है कि बाज दफा आप जैसे समझदार दोस्त भी उन बातों पर यकीन कर लेते हैं, इसीलिए क्योंकि आप जैसे समझदार दोस्त होते हैं, वजाहत कर देते हैं ना, इसीलिए तो आपको आज साथ लिया। तो आप कहते हैं ऐसी बात नहीं। शहबाज साहब ने उस मीटिंग में, मैंने आपसे कहा कि प्रिंसिपली हम एग्री करते हैं कि हमें अपने रिसोर्सेज को बढ़ाना चाहिए, उससे डिसएग्री कोई नहीं करता। लेकिन शहबाज साहब ने उस मीटिंग में यह बात भी कही थी कि पहले आप करप्शन को खत्म करें, फजूल खर्चियों को खत्म करें, और जो दूसरे एवेन्यू हैं जिनमें गरीब की जगह अमीर की जेब पे हाथ पड़ता है वहां से टैक्स को जनरेट करें, उसके बाद अपनी क्रेडिबिलिटी को ठीक करें। फिर हम अपने लोगों से ये कह सकते हैं कि भाई देखो अब हमने अपने फर्ज पूरे। जी बस मैंने एक सवाल पूछना, 1 मिनट रह गया आपसे। मैं ये पूछना चाह रहा हूं कि आप कहते हैं जी इससे अवाम के ऊपर बड़ा बोझ पड़ेगा, बहुत से लोग ये कह रहे हैं। आपको पता है, 2-3 बातें मैं वजाहत करना चाह रहा हूं। पहली बात तो ये है कि ये टैक्स उन लोगों के ऊपर, तजारत वाले दुकानदारों के ऊपर नहीं लगेगा जिनकी साल की टर्नओवर जो है 75 लाख है। इसका मतलब है सारे छोटे दुकानदार 75 लाख बड़ी इनकम होती है। तो ये सारे इधर उधर के हॉल रोड, इधर उधर जो लाहौर के जो छोटे दुकानदार हैं उनके ऊपर तो लगेगा ही नहीं टैक्स, पहली बात, एग्जेम्पशन है। दूसरी बात ये खाने पीने की चीजों के ऊपर बिल्कुल नहीं लगेगा, कोई खाने पीने की चीज के ऊपर नहीं लगेगा, एग्जेम्पशन से। नहीं नजम साहब, इन दोनों बातों में स्पिनिंग है। मैं आपसे अर्ज करूंगा 75 लाख की आमदनी नहीं है, 75 लाख की टर्नओवर है। आमदनी और टर्नओवर में फर्क है। जी, टर्नओवर बात कर रहा हूं। जी मैं आपसे, मुझे मौका दीजिए। एक तो 75 लाख के टर्नओवर पर है, आमदनी पर नहीं है, और 75 लाख का टर्नओवर का मतलब यह है
4-5 लाख रुपया महीने की टर्नओवर। 4-5 लाख रुपया टर्नओवर का मतलब है कि कुछ भी ना हुआ। दूसरी बात यह कि इस तरीके से तो आप रास्ता छोड़ रहे हैं, ये एक चोर रास्ता होगा जिसको बहुत से लोग अपना के अपने आप को बचाना शुरू कर देंगे, और आप इसमें एक रिश्वत का रास्ता खोल देंगे कि एहलकार जो है वो मेरी 75 लाख नहीं है, मेरी 1 करोड़ है, मगर लेकिन बाकी 75 फूड लाख आइटम्स के ऊपर डिक्लेयर टैक्स है ही नहीं परवेज साहब, किसी फूड आइटम के ऊपर नहीं है, कोई खाने पीने की चीज नहीं। गलत बात, नहीं नजम साहब, ये बात भी ठीक नहीं है। सिवाय उन फूड आइटम्स के जो पैक नहीं है। अब दूध यह है, लाहौर में कहां से आपको खुला दूध मिलता है? हर आदमी को पैक दूध खरीदना है, और वो सिर्फ दूध पर नहीं होगा बल्कि उसकी जो पैकेजिंग मटीरियल दाल के ऊपर नहीं है, ये रोटी के ऊपर नहीं है, आपकी ये राइस के ऊपर नहीं है, आपकी चिकन के ऊपर नहीं है, गोश्त के ऊपर नहीं है। चलें, बड़ी मेहरबानी, मैं आपसे सिर्फ एक वादा आपकी वो जैसे कहते हैं निभाना पड़ेगा, मिड टर्म इलेक्शंस की तरफ आप नहीं जाएंगे। मैंने आपसे कहा है कि हमारा कोई मुतालबा नहीं, हम इसके लिए कोई कोशिश नहीं कर रहे। हमारी दुआ है कि ये अपनी मुद्दत पूरी करें, हमारी ख्वाहिश है कि अपनी मुद्दत पूरी करें, और इस दुआ और ख्वाहिश के साथ हमने कीमत अदा की है। आप जैसे दोस्तों से फ्रेंडली अपोजिशन का ताना भी हमने सुना है, लेकिन इन्हें अपने नाज़रीन, यहाँ पर एक ब्रेक लेते हैं और ब्रेक के बाद आपकी लाइव कॉल्स देंगे। हमारे साथ रहिएगा।